लो, फिर चले गए। इंस्टाग्राम चलाओगे? उरे बैठ के तो हुक्का ही पीते रहोगे के? छोरी देखण कोनी जाणा? 1 घंटा तै बाट देखण लाग रहे हो, मतलब, होका नाम लेण लाग रही है। तो फिर बोलो ना। बुलाओ उन छोरां ने, कित रह गए? कुलदीप फिर ड्यूटी पे भी जावैगा। आपने कुछ ध्यान कोनी रहता, मैं ध्यान दुआऊं। अरे ध्यान तो सारा है, सामान ले लिया के? सामान सारी तैयारी कर राखी है, पैक कर राख्या बैग में। बस ठीक है तो। हाँ। कुलदीप, छोरे। कुलदीप। के करे? ड्यूटी का टाइम हो रहा है उसका भी, मसा ही रोक्या है, मखा भाई तू बाद में चला जाइए। हाँ बेटा। हाँ बाबू। एक बार चाल के बहुड़िया ने देख आंदे भाई। ओए तेरी का, मैं देख के आऊंगा? दीपक ने ले जाओ, मारे है बाबू, तम तो रहे, मैं क्या करूंगा बताओ? बेटा, ब्याह तो तन्ने करना है, तू भी तो देख के पसंद करेगा। फिर क्या हो जाए ब्याह मन्ने करना तो? अरे कोई बात कोनी बेटा, आजकल टेम और सै, म्हारा टेम और था। हाँ। समझा कर मेरी बात ने, आमी स्यामी देख लोगे, एक दूसरे ने जान लोगे। थोड़ा बस देख लूंगा। अरे बेटा, समझा कर। तो 1 घंटा बेटा लेट चला जाइए ऑफिस में। तो थारे लक्षण सैं के जाण के, जाणा तो आधा घंटा, 1 घंटा पहले लिकड़ बाहर। अरे मैं तो कहूँ था, वो दीपक कित मर गया? दीपक है? जिंदा हूँ, जिंदा। अरे चालै कोनी गा? किधर है? बोल, इसने बताओ, इब सारी रामायण हो ली। भाभी देख के आऊंगा, भाभी देख के आऊंगा, कित? हाँ, तो मैं के करूँगा? बड्डे आदमी का काम होए हो, मैं के उड़ै जाके नो के आधार कार्ड देखूंगा, अंगूठे टिकवाऊंगा। अरे हो ले तैयार, देख के के ढाल हो रहा सै। मैं कोन जाऊँ बाबू देख। यो कोन जाई, बड़ा कलोल करो ना, चालना, चलो मन्ने लेट ऑफिस में फिर। चल फिर रहने दे, आप ही चल पड़ा, चल। फिर अपना लिकड़ जाऊंगा मैं सीधा। ठीक सै बेटा, न्यू कर लिए, चल। चल, वो बैग ठा ले एक बार, बाज की। लेके आओ। हाँ, चलो। चल बेटा, बाट देखते होंगे, थोड़ी बजा ले। बजा ले, किसे ऊपर चढ़ा दे बाबू। आजा बेटा, यो घर आ गया। उतरो फिर, चलो। आ जाओ। के घर देख आयो? पहले लेट हो गए। अपने हिसाब का देख लेते। अरे घर ते के लेना आप ही ने? एक कमरा है खाली। कमरा का के करेंगे आप ही? अपना बथेरे कमरे हैं, बालक ने देखिए तू, एक नंबर का बालक सै। अरे घर ना लड़ लियो, अरे चुप रहो, कम से कम। आ जाओ। आ जाओ भाई। राम राम जी। राम राम जी। ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक जी, आप भी ठीक ठाक सो? हाँ, ठीक है जी, बिल्कुल। चलो जी, ऊपर चलो। आ जाओ। के करे गरीब आदमी, इधर बेचारा इधर। आ जाओ। अरे राम रे तेरी माया। एक आदमी खातर है यो पैड़ा। केदारनाथ पे चढ़ा दिया बापू तुम तो। अरे कित केदारनाथ पे, दो पैड़ियां चढ़ के तेरा जी लिकड़ गया के? आजा। हम लिकड़ जी। वो तो पंचायती आदमी बणो हो थम, देखियो इनका घर, जे चार आदमी आ जाने, बैठण की जगह ना मिले, शर्म आवे के किमे? किसी बात करण लाग रही सैनी, बालक ने देखी तेरी आँख खुल जाएंगी। और आप इनके सदा बैठा रहना आड़े, एक दिन आवांगे ब्याह करके अपने कुलदीप का, चल पड़ांगे। अच्छा, दोबारा तो आणा ही कोनी जणू बालक से, हैं, लेण ने। रिश्तेदारी जुड़ा बाबू, घर घुर की चल कोई बात कोनी दिख जाएगी, लेकिन न्यू थोड़ा बहुत तो सिस्टम देखे कम से कम आदमी। अरे बेटा, से दरवाजे से डर है, कम से बेटा, एक बात बता, अमीर घर की लियावां कोई? अरे अमीर घर की, गरीब घर की बात कोनी बाबू, इसी तो जगह हो, कम पांच सात आदमी गैल आ जा तो बिठाओ खड़ा है। भाई के मैं कहीं जाऊँ माँ बेटे, मैंने तो बालक देखा है इस घर में, बस। ठीक सै, तो बालक तो देख ले फिर खड़ा है, बुला ले, क्यों लेट करो, मैंने पहले ऑफिस में वो चौधरण आंदी होगी ऊपर ने। चौधरण तो नीचे टपगी, ये कोनी आवे, आड़े बैठे रह। अरे तो किमे चाय पानी भी करेगी। राम राम जी। राम राम। पानी ले ले बेटा। क्या नाम है बेटा? प्रिया। प्रिया। कितना पढ़ी है? 12वीं तक। अच्छा। और सिलाई का काम आवे जी इसने? सारा काम सीख रख्या है जी, सिलाई कढ़ाई का। अच्छा। फिर आगे कोनी पढ़ाई आपने? ना बेटा, आगे पढ़ावण का मेरा ब्योंत ना था, मन्ने तो 12वीं तक करवाई सै। कोई बात नहीं जी, अगर आगे पढ़ेगी तो हम पढ़ा देंगे, कोई दिक्कत आली बात ना है। और बेटा कुलदीप, प्रिया तै बूझ ले, किमे बात करनी हो तो अपना बतला लो भाई। हाँ, तमने कर ली और मन्ने के मेरी बात करनी है। कोई बात। ठीक सै बेटा, देख ले। आपके घर में न्यूए रहा करे जी छोरी, सिर पर चुन्नी नहीं है, चाहे कोई आ जाओ। जी, यो पीहर सै और सासरा में जागी ना, तो अपने आप पे सीख जाया करें बालक जी। अरे किसी बात कहने लाग रही सै, बालक आजकल न्यूए रहे सैं। फिर भी अपना टाइम और था। अच्छा। थोड़ा अदब तो है बाबू। अरे बेटा, पढ़े लिखे बालक सैं, के अदब है आजकल, के शर्म हो है? पढ़े लिखे कर दिया ललबी। कोई बात नहीं, फिर भी ठीक सै। इसकी माँ ने बेचारी ने इतना ज्ञान दे रखा है भाई। ठीक सै। ठीक सै जी, म्हारे समझ में है, कोई दिक्कत वाली बात ना है, बालक म्हारे समझ में है। देखो जी, मैं सूं गरीब लुगाई, कल नै कोई डिमांड की बात नहीं आ जावे। ना जी, म्हारी कोई डिमांड कोनी, हमने आपकी बेटी चाहिए। जी, मेरे पै तो एक या छोरी है, ले दे के ना, मन्नै तो सारा सबके हिस्सा पै लगा दिया। कोई बात नहीं जी, ठीक है बेटा, तू बोल बतला ले इतने प्रिया गेली, हम गाड़ी में बैठे हैं इतने। अरे आजा। मैं के बतलाऊं था ये? ड्यूटी पे लेट हो, आजा। अरे बेटा बतला ले, हमने जिंदगी बितानी है भाई। ठीक सै बेटी, बतला ले। बैठ जाओ जी। वो आपके पापा तो रिश्ता पक्के करके जाण की बात कर रहे हैं और आपकी और आपकी माँ की बातां तै लागै है कि आप इस रिश्ते से खुश ना हो। अगर इसी कोई बात है ना, तो आप मेरे तै बता सको हो, मैं कह दूंगी अपनी माँ ने। जब मेरे बाबू नै पसंद है तो फिर हम के कहांगे इसमें? पूछताछ तो करनी पड़ेगी। दो बात पूछ ली तो इसमें जोर थोड़ी पड़ेगा कि मैं जोर पड़ गया? बस तो फिर कोई गाली थोड़ी दी हमने, बातें करी होगी, पूछी है पढ़ाई के बारे में। +2 तक है, +2 नॉर्मल आजकल। इस तक पढ़ने का विचार कोनी के? विचार तो था, लेकिन ब्योंत भी होना चाहिए पढ़ाई करण खातर। तो आगे हम पढ़ावां तो नीत सै के नहीं पढ़ने की? हाँ, पढ़ लूंगी। हाँ, तो वाए पूछा है ना, और हमने बता के। फोन कोनी तेरे पे? ना जी। चलो, किमे पूछना हो तो पूछ लो। ना, कुछ ना पूछना। चलो, ठीक है, जाऊँ फिर मैं, लेट ऑफिस में। मेरी बात सुनो। हाँ। मैं उत तो किमे बोली कोनी शर्मांदी। थमने के देख्या यो, हैं? बैठण की जगह कोनी उनके। अरे तो के बात होगी, गरीब होना कोई गुनाह है के? अंदर धर दे भाई, म्हारे सर पे गिरेगा। तो जीना क्यों आ रहा है बाबू? पकड़ लो। दे दे ले। बात तो इसी करे तेरी माँ। बात सही करूँ हूँ, और फिर ऊपर तै अपने जवाब दे दिए, म्हारे तै पूछी, थमने छोरी पसंद है के ना सै? पसंद कोनी छोरी तेरे? के कमी लागी उस छोरी में? मन्ने कोनी घर आया उनका पसंद। और घर में रहना क्या भी नहीं, बार बार वाए बात दुहराओ सै, बता। तो तन्ने के मोल लेणा घर है, किसी बात करे माँ? बेरा ना भाई, तू देखा है ना छोरी ने, देखिए तू आया पीछे। छोरी, छोरी देख ली थमने। और के देखा है? म्हारे तै क्यों लेके गए थे फिर? नू बता दो ने, जब सब किमे आप पे तय करना था तो। अच्छा, कल न मन्ने उलाहना कोनी देवे, कुलदीप कोनी कह दे, बाबू के देख के आया है। उलाहना तो मैं इब भी देऊँ हूँ, मेरे तो उलाहना। तेरे उलाहने खत्म कोनी हो, तन्ने तो धन चाहिए, मन्ने धन कोनी चाहिए, भगवान ने बतेरा दे रखा है। स्याणा, धन की बात कोनी, किमे तो देखे यार, वो एक कमरा का ढूंढ सै बता, बारात जाओगी पूरी, कित बैठेंगे भाई? मेरे मामा का भी एक ए कमरा था, टेंट के ऊपर, ठीक है ना, ये बन गया वो, बात आने लगी। बात वो दिन भूल गया कि किडाल आए थे बराती उड़े थे। अपना छोरा अच्छी तो जॉब करन लाग रहा है, अच्छा पढ़ा लिखा है। अरे तो के बात होगी? इसके कर्म में यो ही लिखना है के इसके दोस्त जाओगे, के देखेंगे? अच्छा, इब रोला ना करे, छोरे का आने का टाइम हो रहा है, दिमाग खान ला रही नू खामखा में। अरे बालक में आंगन में सुथरा लागे। मेरा तो उनका घर देखते माथा ठणक गया था, कह दी है, मैं राजी कोनी इस रिश्ता ते। बोल भाई। बोल भाई। कर ले बात इससे। के बात करने में मानने आ रहे वो करने। घर में ही न के करना भाई, अगले के गरीब आदमी है बेचारे, ठीक से अपना गुजारा करे है वा। मेरी माँ ने बात आने लगी, चार पीसे हो गए तो, और मेरा भाई के सदा ही नौकरी करया करता। ये गरीब जो रहे ना लोग, ये दुखी करया करे, सिर पर बैठ के बोल्या करे, ये तन्ने ना बेरा इस बात का। अपने दिन भूल गई। हाँ, आगे बसा बसाया मिल जाएगा उसने तो, सब किमे करया कराया। अरे इसा नहीं बात आया करे, देख लियो थम भी। देखांगे, कोई बात नहीं। मन्ने तो भाई करे आया पक्का, ठीक है ना? सही है। हाँ, और एक बात और बताऊं तन्ने, सुन मेरी बात। के? छोरी ना के पढ़ाओ ही नहीं, तू होशियार हो बालक, पढ़ लिख के नौकरी भी लाग सके वा। हाँ, दाऊ नचा दियो भाई, पूरा बैठा के ने उसने। उसकी माँ की तो गुंजाइश कोनी थी बेचारी, +2 मुश्किल तै करवाई है। थमने ठेका ले रखा है के सब क्याहें का? अरे रही ब्याह की बात, मैं तो नू सोचूंगी कि ब्याह के बाद मन्ने सुख मिले, मन्ने तो कोनी मिले फिर, जे थम नुए चाली गए तो। अरे कल न पढ़ लिख के लागी न वा, अपने घर में तनख्वाह ले आओगी, पड़ोसियां कोन दे के आवे। कुलदीप भी नौकरी करे, वा भी लाग जाए तो मौजे मौज हो जाएगी। और काम भी करवाओगी घर का, काम क्यों नहीं करवाओगी? फिर क्यों काम करेगी? दोनों जने कमाओगे तो नौकर राख लियो एक। थमे राखियो उसने। के बात होई, क्या झगड़ा रखे माता? आ गया के? भाई, वा है बात इसकी तो, बोले के घर देख्या सै, किम्मे कोनी अगले के। तो पूरा दिन हो गया, तो ये मुकदमा कोनी सुलझ्या थारा? मैं ड्यूटी पर तै भी आ गया कि मैं तो देख लिया रो, पूरा दिन हो गया, इसे बात नै छोड़ दो। भाई, दिमाग खराब कर राख्या, कई देर हो ली। दिमाग खराब कह तो सही है बाबू, बाकी कोई बात ना, तन्नै देख ली थी, तेरी जबान तो के मुड़न देंगे। हाँ, सही तो है। मैं एक बात बता दूं कुलदीप, उस बालक में कमी लागी भाई इतने की में? अच्छा, बेरा पाट्या रे कमी शमी का तो। इब मौका पे बेरा पाट गया, एक बार देख देख के कमी अर के खूबी है तो इसमें। भीतर थोड़ी बड़ जाया करै भाई, एक बार तो देखणा ही पड़ै है। न्यू क्यों कहे देखी के? तो के देखणा होता, आड़ै आओगे तो कर्म देखे जांगे, रूप थोड़ी देख्या जा है। तो बतला लिया होगा थोड़ा बहुत तो, बात कर ली होगी। पढ़ाई लिखाई की बूझी, मैं कहा पढ़ेगी नहीं, सही नहीं, पढ़ लूंगी, मैं कहा पढ़ाओगे तो। बस तो फिर पढ़ेगी तो अच्छा, बढ़िया पढ़ लिख के लाग जाएगी नौकरी। हाँ, फिर टिकड़े कौन पाथा, मैं बनाऊंगा? और तेरी के धणी भी नौकरी करे, उनके रोटी कोनी खांदे भाई? वो बूढ़ी दुखी हो जाएगी, पूरी जिंदगी होने लागी ना, आगे वा पहुंच जाएगी। ठीक सै भाई। नौकर खा लेगा, नौकर का आगे। क्यों? आ तो खपड़े टिकड़ मिलेंगे। और तो साल 6 महीने पछे इसने ब्याह लेंगे, के जुल्म हो गया इसा? वा भी इसी आवैगी, कोई फन्ने का मैं भी लाई जाऊंगी फिर। जो भाग में होगा वो होएगा भाई। ऐसा है, आदमी कमावै, घरां लुगाई अपना रोटी बनावै, कोई दिक्कत ना होंदी। आदमी कमावै में गुजारा हो जाए। तो ठीक है, पढ़ाण की टाल कर दी भाई, घर का कर लिया करेगी। हाँ, घर का कर लिया करेगी अपना। ठीक सै बस फिर। आता है कॉलेज में कौन आएगा? चलो करो, फोन करो। इसको चा चढ़ रहा है तेरे का। हाँ, तो चा चढ़ रहा है, तो घणा टाइम पड़ा है। ठीक सै, मैं तो इन्हें किम्मे कोनी कहंदा भाई। तो कोचिंग के रुपये लवा दिए, बोला शाम को 7 बजे लाइब्रेरी में था। यो तो गलियां में चकराड़े काटी जा भाई, कितने कोचिंग में जाता। ये उठने वाले काम करती है। बराबर का हो रहा है, के दबड़काऊं इसने? शर्मा ले थोड़ा। मन्ने तो कोई सा कोनी दबड़काया, दोनों एक से हो। ठीक सै, काम करण दो किम्मे जाके ना। इसने धो तो ले यार, फोल्ड करने लगी। धो दिए, प्रेस करने हैं, बिखरे पड़े थे, पहले समेट के धर दूं। तो प्रेस करे पाछे फोल्ड कर लिया, फिर दोहरा हुआ तो के फायदा? तो पहले और काम करने हैं बाकी के जो हैं वे, प्रेस तो बाद में करूंगी दोपहरी में। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, मुंह दिखाई में ना सब गिफ्ट देवे हैं, पर थामने मेरे तै कुछ भी कोनी दिया। न्यू थोड़ी होया सब गिफ्ट देवां, के जरूरी है? अब सारे गिफ्ट देवां तो भी देवां। फिर यो एक रिवाज होया करे। हाँ, मेरे बाबू ने भी मेरी माँ ती ना सोने का मंगलसूत्र दिया था मुंह दिखाई में, तो आप भी कुछ गिफ्ट ले आते। मेरी माँ का जिक्र ना करिए इन बातां का। क्यों? ठीक है, बताऊं तने, घाटे पसंद है चोचलेबाजी, म्हारे घर में कोनी अड़ेंगे, ठीक है। और सबका अलग अलग स्वभाव है, अपना अपना नेचर का हिसाब है। कोई माने कोई ना माने इन चीजां ने, पहले बुढ़ले कड़े दिया दे। तो जरूरी है कि गिफ्ट की जगह आपां कुछ लेके आवां? वो भी ले सको हो किम्मे आप मेरे खातर। के ले सकूं तो मन्ने बता दे। तो मंगलसूत्र घाल दिया ब्याह में, और के चाहिए था? गुट्ठी दे दी, और बता के ले हुई, अन्ना झुमके दे रखे, और के चाहवै? मतलब और अलग तो और बनवा लेवेगा तू? ठीक है, गलती होगी, मैंने कह दी। बस, ये मुंह फुला लेगी। ना, मैं कोई मुंह ना फुला रही। फुला लिया, सुर बदल गए, टोन बदल गई, दिखण लाग रही। लटक गया मुंह, आँखां में आ गया आंसू, टपका दे इन पर, हाँ, प्रेस और कर लिए, बढ़िया हो जाएगी। ले आ गई, ले, क्यों रो है? फोन ले अंदर हाथ में। आईफोन? हाँ, ठीक है। राजी हो गई। आपने बेरा है, मैंने पहली बार फोन हाथ में लिया है और वा भी यो सोच के कि वो मेरा फोन है। हाँ। सच में मेरा है? उल्टा खोस लोगे इब्बे। ना, ना, तेरा ही है। लेकिन संभाल के रखिए, थोड़ा महंगा बहुत सै। ठीक, तो फोड़ फाड़ दे ना। माँ तै बताऊंगी कितने का आया है यो। देगी पैसे? ओहो, माँ तै तो बताऊंगी। फिर क्या तरह बतानी? माँ तै बस बता दी, फोन आ रहा, बात कर लिया आपने, ठीक। आप ना एक काम करो, मेरे ती इंस्टाग्राम डाउनलोड करके दो इसमें। इंस्टाग्राम की करेगी? ओहो, आपने ना बेरा, मैं गरीब जरूर हूँ, पर मेरे में टैलेंट बहुत है। आपने पता है, मैं शुरू तै डांस कितना अच्छा करया करूँ, बचपन तै ही मन्ने डांस का शौक भी बहुत है। और मेरी फ्रेंड है ना, वे इंस्टाग्राम पर रील बनाया करें, और एक दो तो फेमस भी हो रही है, बहुत ज़्यादा फॉलोअर है उनके, पीसे भी आया करें, और दूर दूर तै लोग भी मिलण आवें उनती। मैं डांस की वीडियोस बनाया करूँगी और फेमस हो जाऊंगी। देखियो, कत्ती एकदम अपने जी से हो जाएंगे, लोग पिछाणेंगे मन्ने, दुनिया जानन लाग जाएगी। मेरी फैन फॉलोइंग देखियो फिर थम। करके दो ना डाउनलोड जल्दी, और मेरे नाम तै आईडी बना दो। रहने दे, क्यों बीमारी पाला काम खाएगी? बना दो ना, के हो है? और फिर सब करें या चीज़ तो, किमे गलत थोड़ी है इसमें, बना दो ना आईडी। चलो, बनाओ। हाँ, मेरी फोटो लगा दियो उस पे, ठीक है? तो मेरी क्यों लगाऊंगा? तेरा इंस्टाग्राम है, तेरी लगाऊंगा। ओहो, मैं तो बताऊं हूँ, आपने ना बेरा हो। पागल सूं के मैं? इस पे मेरी फोटो लगा दियो। और देखो, काल तक बनाने लग जाएंगे, बस आप मेरी एक दो वीडियोस बना दिया करो, ठीक है? बना दूंगा मैं, लेकिन ये देश का डंगा काम है, क्यों बीमारी पाड़ा? किम्मे डंगा कोनी, अच्छी चीज है। लोग तो तरसें कि म्हारी आईडी चाल जा, हम फेमस हो जावां, और मेरे में तो जब टैलेंट है तो क्यों ना काम में लेवां, नू बताओ। चलो। ये बात तो सही। चलो, बना दिया इंस्टाग्राम तो तेरा, ठीक है, लेकिन ये चिपटी ना रहिए, कदे पूरे दिन रीलें देखे जा अर मैं उड़े काम को लगी रह। किसी बात करो। हाँ, एक बात और करनी थी आप तै। घर बहुत बड्डा है, मेरे पे पूरे घर की सफाई कोनी हो रोज रोज। नू है, मेन मेन कमरां के कर दिया करूंगी जिनमें आप ही रवां, हाँ, और बाकी के हफ्ते 10 दिन में कर लिया करूंगी ना। छोटा घर हो तो मुश्किल, अर छोटा घर है, कड़े के रवां, बड़ा घर हो तो सफाई कौन करेगा? मन्ने आदत कोनी ना इतने बड्डे घर की। म्हारा तो एक कमरा था, उस्से में रह लिया करते, उस्से में खा लिया करते, थोड़ी सी देर की साफ सफाई थी, उरे तो पूरे 10 घंटे लाग जाए मन्ने। ले, ठीक सै। इसका तो कैमरा भी बहुत सुथरा है। काम भी करवा लिए कर ना, कद इसके लागी रह, फोन के चिपटी रह, फिर माँ नू कहीं उल्टा ले लेके बीमारी दे दिया। करवा लूंगी, और काम तो मैं ही करूँ हूँ, और कौन करे? तो रोटी घाल दे, जाऊंगा ऑफिस में, लेट होऊंगा। माँ पे घलवा लो ना, इतने एक दो वीडियो बना के देख लूँ मैं। इब्बे तो शुरू होगी के? चलो। चलो। मेरा ने पाणी कितनी देर में होगा? 1 घंटा हो लिया धरे ने। हो जाएगा, लाइट जा रही थी, जा तो चूल्हा में आँच बाली। ठीक सै, नहा के जाणा हमने। चले जाइयो, मेरी बात सुनो, मैं हो ली हूँ दुखी इस बहू तै। के बात होगी बे? मन्ने इसका काम करे होड़ा पसंद नहीं आता। यो आ गया दीपक, इसका खातर छोरी देख लो। बैठ जा रे। बैठ जा बेटा, आ जा। तो एक बात बताओ ने, छोरी देख लें, के तावळ सै? साल भर तो कुलदीप की शादी ना होया है, इससे पहले इसकी कर दे फिर। तो किमे मुहूर्त लिखवा रखा है, कुलदीप की शादी ने साल हो जा, जिद करांगे। चलो भाई, कोई बालक देखां, निगाह में काढां फिर। कर कुरा के नकियो। अर इब की बार है ना, बढ़िया घर बार देखियो। मन्ने नहीं चाहिए नंगे बुच्चे घरां की है। इब गलता माँ बेटे देखियो। हाँ, माँ बेटा देख लेंगे। बोल भाई, या भी कोई बात सै? मैं देखण जाऊँ ही कोनी। और छाती पर ल्याके बिठा दी म्हारे या। घर सोणा होना चाहिए बाबू, ठीक है? बहू किसी आ जा, मेरी माँ नचाई राखे है, इसी तो है ये। वो तो नचाई क्यों राखे? तो घर सोणा आके करेगी, बालक सोणे होने चाहिए। भाई, तेरी बालक भाभी भी ठीक हो। ना, तेरी भाभी में कमी लागी भाई तन्ने? ना, बढ़िया। और सारा काम करे सै, या तो वही गेली पड़ी रहे है। के आ काम करे सै, लखण सै उसने क्याहें का, जिसा मन्ने पसंद है उसा तो करके देवे ही कोनी। तन्ने तो किम्मे पसंद कोनी, बता, तेरे आली चाल लगी गई बे। वो मुंह ने लीप के ने खड़ी हो जाए, उसका के देखूं मैं? आजकल सब बालक करे हैं, मैं साफ सफाई चाहिए मन्ने घर में, खाना पीना बढ़िया बनाना चाहिए उसने। अरे बढ़िया रोटी सब्जी बनाओ, मन्ने तो खूब स्वाद लागे भाई, इनके नखरे हो रहे हैं। तन्ने तो स्वाद लागेंगे उसका हाथ की, पसंद जो करी थी। तो इब के कहना चाहो तू उसने, घर तै काढ दूं? ले बोल, या बुराई भी मेरे सिर बांध दे। तो चाहो है माँ नू। अरे मैं क्यों चाहूँ बता, मैं शुरू में नाटी थी ना, तेरे बाबू ने करा, फिर कर लियो इब। एक बात बताओ ना, कुलदीप ने पसंद आई थी ने? वो तो मजबूरी है छोरा की। क्यां की मजबूरी है? मजबूरी है, उन्हें कोई वो छोरी कौन दे रहे। वो अपनी बाप की बात ना टाल दे के, लागे है अपने छोरा इसा। ठीक सै, इब दीपक का कर लियो, ज्यादा रगड़ तो गाओ ना, अपना आप देख आइयो, अपना आप सारा काम कर लियो। वाह जी वाह, बहुत बढ़िया। बड्डे छोरे का ब्याह करा ने, सब क्याहें में मेरे तै आगे राख्या। मैं के नाटी, थम किस तरह नाटो इब? इब तन्ने मैं आगे कर दे तो भी मरे, और ना करे तो भी मरे। सुन ले भाई बात। तो गैल तो होना चाहिए, अकेली लुगाई मैं क्या कर लूंगी? लोग क्या कहेंगे? आराम से बतला लिया, पड़ोसियां ते थोड़ी सुनानी, आपस में बात करनी है। बहुत जोर तै बोल रहा है भाई। और कितना समझा लो, तू कारनामा का बता। ये बात ही इसी कह दे बेटा, तन्ने ना बेरा। ना बेरा हो रहा हूँ मैं। ये ऊपर तो पड़ रहा है के? के बात हुई, मन्ने बता ना, तू बाबू गैल के। नु इसका ब्याह कर दे। तो कर दे फिर। अर नु कहे, जो करना है थम्मे करो, छोरी भी थम्मे देखो, ब्याह भी थम्मे करो, मैं आगे कोनी आऊँ। बोल। भाई, बार बार में उलाहने दे, हमने के घर देख्या, के बहू देखी। छोड़न बाबू, हाल ये अपन बात नहीं, 6 महीने रह जाओगे। अच्छा सुन मेरी बात, वो उम्मीद करे था एक छोरी है। हाँ। और भाई तेरी माँ अर तू जाई देख आओ ना, या फिर मेरे सिर न फोड़ेगी। इसा होया करे के? अब बाबू जा कोनी, ओला जाके देख आवां। चल मैं जाऊँ पहले एकला, कट्ठे कोन चालां। हाँ, तू जाइए फिर, तू। ठीक सै ना। म्हारी भी जरूरत कोनी, यो जा कोनी। तू फाइनल करा बाबू, पास है, ठीक सै। देख ले फिर कल निकला करे जब तेरी माँ ने ले जाऊँ गेली भाई। माँ ने ले लिए। बस मैं बोलूँ ही कोनी, अपना मुंह का चेपी ला लूंगा। तै बतला लिए उन तै, मेरी माँ घर घाट देख लेगी उनका। बोलण का बेरा है आपने, किम्मे हो बोल दो। ना, मैं तो वही पंचायती कुहावैं लोग मन्ने। ओ बाबू। हाँ। बाबू, जब माँ बोले ना, सुन लिया कर के कहना चाहो। अर माँ, बाबू बोले जब तू सुन लिया कर। नू कुत्ता बिल्ली ढाल ना लड़्या रहो 24 घंटे, अच्छा कोन लागे। आस पड़ोस में सुना के बेहूदे हो रहे जमा। भाई, इतनी जोर जोर तो बोलेगी, जण सारे बहरे बैठे खड़े। अच्छा, छोड़ो इन बातां ने। अरे बेटा, उस बन्नो ने भी समझा दिया कर। ले हर 24 घंटे फोन में लागी रहे, बेरा नी के वो वीडियो वाडियो बनावे है, और गैल इसने लगा ले है, यो उसकी बनाता रहे है वीडियो। फोन चलाण ना दे फिर मन्ने। कदे मैं कहना छात पे को पड़ जाएगी वा, या भी ध्यान रखियो। आप बना लेगी, क्यों चक्करां में पड़्या रहा रील राल बनाने का? हाँ भाई, फोन ल्याके किसने दे दिया ये? ओ तेरी का, फोन तो मन्ने ल्याके दिया था, और बाहर तो कोई ल्याके दे जा फोन। के जरूरत थी बेटा, 15-20 हजार रुपये लाए होंगे और वो काम भी ना करे फिर। तो कोई ना, फिर किम्मे ना कह दूंगा मैं। 15-20 हजार रुपये। तो कितने? तो बता तो दे, चुप क्यों हो गया? हम कम लाए हैं, 20 हजार रुपये। इतने रुपये कौन लाओ बाबू, 10,000 रुपये सारे लाए। चलो ठीक है, फिर तो कोई बात नहीं। अरे ठीक सै रे, ड्यूटी। ठीक सै, मैं जाऊँ, मैं रोटी हो तो घाल दो ना, उड़े खा लूँ फिर कैंटीन में। ना, घाल दे जा, रोटी बन रही होगी। घाल दे। बना दी होगी बढ़िया में। मैं घाल के दूंगी। कोई बात नहीं, तू दे दे, बची हुई हमारी थोड़ी सी। अब बहू के करेगी फिर? बहू ने जान दे भाड़ में, तू काम करया कर। भाड़ में जान दो, मिलेगी इसी फिर। अरे एक बात बताओ ना बेटा, 24 घंटे बैठ जाएगा कि कला करन तारी जाएगी। तो अभी करे बाबू, बराबर का हकदार हो रहा है, इब तू मन्ने कोन बैठण दे, तू उठ के मैं उठूं। तेरे खातर छोरी देखी आऊँ, ज्यादा बोला हम तो काणी कपली ले दूंगा, पहले बता दूंगा। ऐसा ना करिए बाबू। दीपक, दीपक, सुणता भी कोनी। तेरे तो रहा हूँ तो भाभी मैं। देवर, नू कर, देख, एक गाना आया बहुत बढ़िया, देखी, इस पर तू मेरी रील बना दे, ले। भाभी, तू मन्ने और पिटवाओगी किसे दिन। क्यां तै पिटवाऊंगी, रील बना। मेरा भाई नू कहेगा कि आपे बना बनू लेण दिया कर उसने, तू भी चक्करां में पड़्या रह। तू बना ना, तेरा भाई ना छोड़। नू पता मैं सही तो आ रही हूँ ना कती। हाँ, चलता है, बना। चलो। सही ना बना रहा तू, मन्ने नू लागे। बढ़िया सै। ए भगवान, नू कर रहा है इस फोन ने, थोड़ा जूम कर ले नू, नू भी होया करे हो इस तै गुट्ठे तै। और भी घणे काम होया करे, माँ नू रुक्के मारण ला रही सै। माँ के रुक्यां ने छोड़ ना, तन्ने ना बेरा। रुक जा एक मिनट, के दिखा रहा है यो? फॉलोवर बढ़े हैं गदड़ गदड़े। 10,000? फेमस होगी भाभी तई वे। कमेंट देख। हाँ रे, ये तो बुझ जाए कितना हो आप, लिख दूँ हूँ। बताइए ना। चाल ना, रिप्लाई दिया करे, पागलां नू कह देंगे एटीट्यूड है, अगर फिर फॉलो ना करेंगे, लिख दूँ ब्याणी तै। मेरे भाई फिर नू कहा आगे। देखियो, देख के कह नू, I like you ma'am. देखिए। मुझे आपसे मिलना है। हाँ ना, इसका के जवाब दूँ? नू कहा आ जाओ। ब्याणी लिख दियो ना, ब्याणी आ जाओ। भिवानी आ जाओ। फॉलोवर माँ ने खा ली। और अकाउंट की रीच देख, मिलियन में जाण लाग रही है। मैंने कही थी तेरे भाई तो मैं पक्का फेमस हो जाऊंगी, होगी देख ले। इस बात पर तो पार्टी होना भाभी। एक तो तेरी भाभी भी हीरोइन बन। या माँ क्यां तै रुक्के मारे है? के मेरा के चाहिए? तू रही रही है, मैं एक बार माँ की सुण आऊँ। फिर मैं भी आऊंगा। बहन क्या मड़ी रहा है? इतने मैसेज किसका है इसका फोन पे? आपकी रील बहुत अच्छी है, I like you. इतने कमेंट तेरी रील भी बहुत नहीं आए। दियो एक बार फोन दिखाइयो। के है यो? एक बार देखो अकाउंट की रीच। नहीं, यो के है यो? ओहो, ये तो कमेंट है, आपने ना बेरा। कमेंट नहीं हो के है, नु कह मैं आप कहाँ से हो, मैं मिलना चाहता हूँ, ये के है यो? फिर प्यार करा है मेरे ती, तो मिलन की तो कहेंगे। लो मेरे ती दो एक बार। मतलब? अच्छा, 2000 और बढ़ गए के? ए भगवान, रुक जाओ एक बार, मन्ने एक रील अपलोड कर लेने दो। टाइम टू टाइम है ना, वीडियो डालनी जरूरी है बहुत। मतलब, मेरी बात है, वो असर कोनी किधर। मैं क्या कहूँ, कौन सुनती वो बात है? रुक जाओ ना, एक बार थारे लिए सुनूंगी। मैं पागल समझे एकदम मन्ने। हैं? के है यो? के है? सुणदी कोनी तन्ने? बिना मतलब क्यां तै फेंकण लाग रहे हो फोन ने? अरे मैं कोई धर दे एक बार इसने, फिर ठा खड़ी होगी। तो आराम तै भी धर सको, समझ गए? फूट जाएगा तो? फूट जाएगा तो। के ये कमेंट मैसेज ये? यो के हो गया इसका? हाँ, बोलो। के है यो? मैं बताऊं आप ती, मेरी वीडियो वायरल होगी दो तीन डांस की, तो उनके ऊपर है ना कमेंट आण लाग गे पब्लिक के, पब्लिक पसंद करण लाग गी मन्ने। तो बूझां तो के, मैडम कित तै हो आप, आप तै मिलना है, कहाँ तै हो, नाम के है, आप शादीशुदा हो या नहीं, सब चीज। और कई कई तो न्यू कहेंगे, मैडम हमें आपसे शादी करनी है। राजी होने की बात है क्या? पब्लिक प्यार करे जदे तो कहती होगी, पागल हो गए थम। लो, कुरकुरे खा लो। बस खा ले तू। इसने डिलीट कर दे इंस्टाग्राम में, ठीक सै? बंद कर इसने। पागल हो रहे हो क्या तुम? मेरा कितनी मेहनत तो, मेरा तो यो ही सपना था कि इंस्टाग्राम पे वायरल हो जाऊं मैं, फेमस हो जाऊं। अरे फेमस होगी तो न्यू कहो डिलीट कर दे, मैं ना करती डिलीट विलीट किमे भी। तो इसने इंस्टाग्राम ने राख ले, चाहे मन्ने राख ले, ठीक है? एक जणा रहेगा। थारा दिमाग तो नहीं चाल गया? किसे ने किमे कह दी के? थमने ओपन करके दी थी मेरे तै आईडी, समझ गए? मैंने खुद की मर्जी तै ना चलाया। किसने कही थी? किसने कही थी? कही तो मन्ने ही थी। फिर चालू तो थमने करी थी। रुक जाओ, एक बार फिर मैसेज आ गया। रुक जाओ एक बार, के कहे हो? ए भगवान। तू पागल समझे क्यों तू? हैं? अब घणी स्याणी होगी तू। के है, न्यू किस तरह बात कर रहे हो तुम? मैं क्या कहूँ? पागल समझे के? एक बात बताओ, उनने कमेंट कर दिया तो मैंने रिप्लाई कर दिया के? उसने I love you लिख दिया तो मैंने लव you to तो ना लिखा। तन्ने इसमें लिख रखा है तो मैं तो भिवानी से हूँ, मैं फलाना से हूँ। हाँ, तो वो तो वे बूझेंगे कित तै हो, तो बतानी पड़े ना, न्यू सोचेंगे इसमें एटीट्यूड है। थमने ना बेरा, फिर अनफॉलो मार देंगे, न्यू सोचेंगे इसमें एटीट्यूड है। तो मार दो अनफॉलो, क्या करना हमने? हाँ, मार दो अनफॉलो, इतनी मुश्किल तै तो फॉलोअर बढ़े हैं। आपने बेरा थारे मोहल्ले में, मोहल्ले में के थारे खानदान में किसे लुगाई के इतने फॉलोअर कोनी इंस्टाग्राम पे, जितनी मैं फेमस हूँ। करो बकवास, थमने तो घमंड होना चाहिए, मेरे पे प्राउड फील होना चाहिए कि मेरी लुगाई इतनी फेमस है। ना, मन्ने कोनी प्राउड। ये बोरी गेर के जा, खाण ने दे हैं। ये तो खाण ने ना दे। ये देख ले भी, मैं ना फोड़ दूंगा, सही बताऊं, फोन ने। न्यू तो बोलो ना, समझ गए? खाण ने तो ना देते, पर इससे धीरे धीरे ना इनकम आनी शुरू हो जाएगी। आगे आगे गाने में भी काम मिलेगा, फिल्म भी। कोई ना चाहिए इनकम, कमाऊं ना मैं। फिर थम कमाओ तो मैं भी तो सेल्फ डिपेंड होनी चाहिए। मैं न्यू ये तो सोचा करती, पढ़ तो ना पाई, पर कम से कम अपने टैलेंट से तो कमा सकूं हूँ। ये गलती कर दी है, फोन देके धर दी। किसी बात करो यार थम। मैं क्या कहूँ, इन्हें डिलीट कर इंस्टाग्राम। मैं ना करती इंस्टाग्राम ने डिलीट। हाँ। तो मेरे तै बात करने की जरूरत कोनी। तुम किसी बात करो, पागल हो रहे हो क्या? क्यों ना बात करूँ थारे ती? चाहे तो इंस्टाग्राम चला ले, अच्छी मेरे तै बात कर ले, ठीक है? इंस्टाग्राम तो मैं चलाऊंगी, थमने ना बात करनी ना तो बेशक टाल कर दो, कोनी मन्ने भी लोड़। ठीक है, बड़े। तो बात करनी जरूरत। हाँ जाओ, कोनी बात करती, इंस्टाग्राम डिलीट कर दे। और बोल भी ना जाइयो मेरे ती। ठीक सै तो। याद रखियो अपनी ये बात, कदे भूल जाओ। याद सै मेरे। हाँ, ये न्यू सोचे इनकी खातर मैं इंस्टाग्राम डिलीट कर दूंगी, कती भी ना करूं। हाँ, एक मैं ही हूँ इस घर में, वा तो रील बनाती रहेगी, उससे तो को कुछ कम है ना। सबकी मैं मेरे ते कहनी है इनने। एक यो है, चाल के लिकड़ गया आड़े तै। फंस गई मैं तो। आगे। गुण, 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 गुण करे जा 24 घंटा। किमे ना, बोलो, कित जा रहे थे? एक इंटरव्यू दे के आया हूँ। फिर, के रहा? के रहा, बोले फोन करांगा। ये भी फोन ही करेंगे वे सुसरे। तू तेरे मम्मा क्या छो में कर रखी है? मन्ने क्या छो में कर दी? और भला एक ने फोन तै फुर्सत कोनी है, दूसरे ने किमे कह दे तो आगे बोला है, के कहा है तैं? वा सारी हाण रील बनाए जावे, उसने कोई कुछ ना कहता, मेरे पे ताने कसे जावे हैं। यो के एडिट हो रहा है, जो बात होगी कही जागी। ताने कसे हैं, बैर है हमने तेरे गेली किमे? बैर ना, फिर उसते क्यों कोनी कहते काम की, मेरे ते क्यों कहवे हैं? उसते भी कही जा है। कही जावे है, देखूं जिसा वा काम करे है। हाँ, ताए ना लागी रहा उसका आगे आगे। तो आधा आधा काम हो सके है दो जना में, ठीक है? आधा मैं कर दूं, आधा वा कर दे। तो न्यारे करना चाहो है के? एक बंदा थोड़ी ना घर के सारे काम करेगा, सारा के टिकड़ मैं पाथ के देऊं, वा करे के है? तो जोर पड़ रहा है तेरे इस बात का? टाल कर दिया यार, पौण की, खाण की भी टाल कर दिया करे। पौण खाण की बात कोनी होती, एकले टिकड़ा तै तान कोन बाजे, डोबरे भी मांजने पड़े हैं, सारा काम करना पड़े है। तो चुपचाली तय कर लिया कर, किसे की मैं कहने की जरूरत कोनी, जिसना दिखावा कर लेगा। मेरे तै जितना होगा ना, मैं उतना करूंगी, उस तै बत्ती एक नहीं करूं। एक नहीं करूं। अर माँ तै ढंग तै बोल लिया कर। ठीक बोलूं हूँ मैं, गलत कोना बोलती, घणी सिखाई में मन्ने आवे उसकी मैं। इब खामखा क्यों सर पर चढ़न लाग रहा, पाछे नू तो नहीं, चाय बना दूं, रोटी खाओ। तन्ने सीधे माथे बात करी आ के? मैं मेरी माँ पे गलवा लूंगा। माँ का ही लाडला है, देख्या ही ना माँ का बेटा। ये ना पार बसण देवै आड़ै, नुए सतावेंगे ये। उसने रील बणा बणा दुखी कर राखी हूँ मैं। और इसी के वायरल होवेगी बड़ा। इन बहुआं का भी कोई सुख नहीं, एक तो रील बनाने लगी रहोगी और एक का तो काम। एक बात बता, आपने किमे बात करनी हो या कहनी हो तो आप मेरे मुंह पे कह सको ना, अपने बेटे आगे कहने की के जरूरत है आपने? ये तो के बात होगी, दो बात कर ली तो। माँ, बात तो कर लो, मेरी चुगली लानी जरूरी है? थम अपनी बात कर लो जो बात है। इसमें चुगली की के बात होगी? मैंने नुए कही थी कि तान्या कित सै, दो घूंट चा की बना के दे देगी, तो उसने नुए कही थी भई काम में लाग रही है। मखा उसने समझा दे, प्रिया जिसी ना बने। माँ, उसने तो रील ते फुर्सत सै कोनी, ठीक सै, मैं भी तो करूँ हूँ काम, इब जाके तो बैठी थी, ऊपर तन्ने भी उसके आगे जरूरी थी कहनी, मैं फोन कर दे, मैं आ जाऊँ और वो उतर के। कोई बात कोनी, तो बेटा है मेरा, दो बात नहीं सुन सकता मेरे बारे में? तो आपने तो कह दी, वो तो मेरे सिर पे चढ़े है, आप या चीज तो देखो। ए ठीक सै, मुंह के चेपी लगा लूं के? चेपी कोन लानी, एक काम कर, जाके बाहर बैठ जा, मैं बना ल्याऊंगी चा। बेटी, मैं नू सोचूं थी, देख, या बड्डी बहू तो सै ही इसी, क्यां काम की कोनी। जब बे तन्ने लेके आए थे उरे, और तू भी इस तरह की हरकत करेगी तो मैं कित जाऊंगी? हाय माँ, एक बात बता, कती नौकरानी ला रही है के मने? ले, इसमें नौकरानी की कौन सी बात आ गई? अपना घर का काम करे है, और हम दूसरे थोड़ी हाँ, तेरे माँ बाप बराबर ही तो हाँ। माँ बाप बराबर हैं, पर माँ बाप अपनी बेटी ने भी न्यू सोचा करे कि उसके आदमी आगे ना बताऊं, उससे कह दे जो बात कहनी है। ए ठीक सै, हाथ जुड़वाओगी के पैर पकड़वाओगी बस? एक काम कर, बाहर जाके बैठ जा, मैं चाय बना के लेके आऊँ। ठीक सै। तान्या, टाइम के हो गया? ना बेरा बेबे। तन्ने तो ना बेरा। 6 बज गए। हे भगवान, पकड़ झाड़ू जल्दी। मन्ने तो रील भी ना डाली, 6 बज लिए। पर यो ए काम रह रहा कि तेरा तो रोज रोज का सांग हो गया, रील है रील, रील है रील। क्यों है? या झाड़ू नू किस तरह फेंकी है? ठीक फेंकी है, अपने आप कर अपना काम, मैं अपने हिस्से का अपने आप करूंगी। मैं रील अपलोड करूंगी। तो करेगी तो कर ले। अच्छा, बात काम की कोनी, असल बात तो या है, तू जला है मेरे ती। मैं क्यों जलूंगी तने देख के? तने के पहाड़ तोड़ लिया? पहाड़ ए तोड़ रखा है, इंस्टाग्राम तो तू भी चलावे है, पर तेरे तो 100 फॉलोवर हैं और मेरे लाखां में है, आग तो लगेगी तेरे। घर का काम मेरा बाबू कोनी करके जाता, घर का काम करूँ सूं। माँ, ठीक। मैंने रील अपलोड करनी थी, 6 बज गए, या झाड़ू ना मार दे। तेरे ये काम खत्म ए कोनी हो के? 24 घंटे फोन ने लेके बैठी रहेगी। माँ, थम ना इस बात पे घणी बहसबाजी ना करा करो। और इब सिक तो ना डेली इस बात का मुद्दा बनाया जा है। क्यों? माँ। बनेगा। अरे ये तो मेरे बेटा की गलती होगी जो फोन दुआ दिया। ना ना, एक थारे बेटे ने फोन दुआया है और तो दुनिया में कोई किसे तै किमे दुआता ही कोनी। के दुआ दिया तेरी माँ ने, बता ने। मेरी माँ ताईं जाण की जरूरत नहीं है, समझ गए? अच्छा, ना तो। एक तो इसी बेटी दे दी, सब किते थारा नाम कर रखा है, वाह वाह हो है सब किते। इसी बेटी दे दी जो काम धंधा किमे भी ना करती हो, जबान लड़ानी हो बस जिससे। फिर वो दुनिया फेम है मेरी, जाणो कोनी थम। रहन दे, इसी दुनिया ने नु घणी हांडे सै। चल लो ना, हाँ। हमने तो गली का कुत्ता भी कोनी जानता, बाहर निकल। तन्ने जाने कौन सै? तन्ने जाने कौन सै? वो भी भौंके थमने तो, समझ गए? हाँ। करो बकवास। रहन दे तू, कर बोल्या कर एक तो। मैं काम ना करूँ, आज के बाद मेरे ती काम की कहने की जरूरत भी नहीं है। आंगली दिखा के बात किस तक रहे है? हाथ ना मेरे भी लगाने की जरूरत ना। हाथ ने तोड़ दूंगी, समझे? कित हल्के में ले रहे हो? पर ये शर्म कोनी आती के? ठीक को हूँ, मेरे इंस्टाग्राम खातर क्यों बकबक करे ये? एक घंटा हो गया मैं सुनते ना। राठां ने तैयार हुई तुम आप। कल रैपटे मारेगी इनका। इंस्टाग्राम ना हो गया महाभारत। तो इसे काम करेंगे तो रैपटे भी खाओगे। अच्छा। काम तो तन्ने कर राखे सै, फैशन में टूटी पड़ी तू, फोन ने के काम कर रखे मैंने? क्यों? एक तो जोर ना लाओ इतना, ठीक सै? लगी के माँ? हाँ, लगी, गोली मार दी मैंने माँ के। लगी के माँ? तेरा किमे दिक्कत सै के? हाथ उठण लागे इसके कुछ ज्यादा है। समझा दो आराम ती, चाहे मैं काम करो और चाहे ना करो, मेरे खातर और मेरे इंस्टाग्राम खातर किमे नहीं कहेंगे। कहेंगे। डालूंगी मैं तो रील। कहेंगे। ना, मैं तो ना सुनूं। काम करना पड़ा, उसके बाद डाल किमे भी, ठीक मैं ना सुनूं। और जे कहेंगे ना तो मैंने इस घर में ना रहना। ना रहना तो जा, कड़े जाएगी? चली जांगी अपनी माँ के घर ने, बोझ कोनी मेरी माँ पे मैं। माँ के घर ने थी बताई, ठीक है। तो चैन ए पाऊं थी, उरा आके तो दुखी ए पा रही हूँ मैं। तो जा फिर, तेरी माँ के घर। मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं है, समझ गए? अच्छा। ए, ठीक सै, लिकड़ जाएगी उरे तै। घणी तो ना लागी ने। ये हाथ मरोड़ दिया कती, इतना जोर ले रही है, खा खा के उरे होगी भैंसा सी। दवा ला दे मुंह भीतर तै। चल माँ, आ जा। जा, तेरी माँ राख लेगी ना। जा, देख लूंगा तेरी माँ कै दिन राख लेगी। हाँ, तो चली जाऊंगी। जब तन्ने मेरे बिना सर जाएगा ना, तो मन्ने भी सर जाएगा। सुन ली बात? देख लूंगा कै दिन सर जाएगा। तेरी माँ कहना पार पड़ जाएगी तेरी। हेलो माँ, इनने मेरे मारे आज। बस इंस्टाग्राम खातर है, जब इनने बेरा मैं चलाऊं। अरे तो तन्ने भी बेरा है, मेरी कितनी फैन फॉलोइंग हो रही है उस पर। नू बता मैं क्यूकर छोड़ दूँ? हाँ माँ, मैं आ रही हूँ। माँ, वो दूसरा सूट निकाल ना, यो क्यां तै दिखावे है? ए बेटा। ए काकी, इब्बे सामान ल्याए थे ना, माँ ने बेरा कोनी। हाँ, यो देख ले, तू बतावे थी ना उसे ढाल का है। और ज्यादा हैवी में दिखाने हैं तो वा बता दे, हैवी दिखा दूंगी। हैवी में दिखाइए। लो जी, ये रहा बढ़िया क्वालिटी का, और देखिए पसंद आवेगा। लो जी, आपको बहुत अच्छा जचेगा ये सूट। काकी, आपकी छोरी खातर ले है माँ, खुद खातर कोनी लेती। या पहरो सी छोरी का। और काकी, साड़ी देख ले ना तू, मेरी तो इंस्टाग्राम पर साड़ी बहुत वायरल होवे हैं, देख ले मेरी पसंद की। ले, साड़ी दिखा दे हमको। ले, या तेरे आगे धर राखी, जमा सिलेक्टेड पीस है, नू मान ले। दिखा दे, खोल के देख ले। खोल के देख ले। वाए बात सै, लेणी तो तने सै नी, सामान बिखेरेगी। आगे बेटा खोल दे। हाँ, पसंद आगी तो लेऊंगी, लेऊं क्यों कोनी। ए प्रिया, बटेऊ आ गया बेटा। ठीक सै काकी, फेर आ जाइए तू, कोई ना। जा बेटा, तेरी दादी गई। बैठो, भीतर में बैठो, और मैं इतना चाय पानी बना जाऊंगी बेटा। के बात, इतनी बिजी होगी दुकानदारी में? हाँ, होगी बिजी। याद कोनी आवे मेरी? मन्ने तो कोनी आवे, पर थमने किस तरह आगी? थम तो कहो थे ना कि मैं तो तेरी शक्ल भी देखना पसंद ना करूं और ना देखूं, फिर आज किस तरह देख ली? पूछना चाहूँ मैं तेरे से एक बार और, लास्ट बार, जिंदगी जीनी कि नहीं गेल्या? मेरे जवाब का आपने बेरा है, मैं इंस्टाग्राम डिलीट ना करूं, बेशक तो कुछ भी हो जियो, और ना मेरे खातर उसके बारे में कहोगे किमे भी। इंस्टाग्राम जरूरी हो गया मतलब मेरे ते भी। किमे भी मान लियो चाहे, सीधी बात या है बस। वो फोन मन्ने लेके दिया होगा। फिर? जब इंस्टाग्राम चाल्या होगा। तो इंस्टाग्राम चाले है ना, वो तो मेरी मेहनत तै चाले है, ना कि उस फोन की वजह तै, समझ गए? फोन ना हो तो किस तरह चलना? तेरी मेहनत पहले कोनी करी तने, तेरी माँ घर ने कोनी करी मेहनत तने। तो फोन दुआ के कोई एहसान कोनी करया थमने, आई बात समझ में? क्यों? कितने का आया था फोन? पीसे ले जा अपने। अच्छा, ये पैसे वाली होगी तू। जब तो तू नू कहती कि मेरे ते गिफ्ट है कोनी था, यो फोन दे दिया, बहुत बढ़िया कर दिया, आज तो पैसे वाली हो गया। मेरे साथ ये फालतू बात करने की तो जरूरत है नहीं। और जो मेरा जवाब था ना, वो मैंने सीधा सीधा बता दिया। अगर लफूसरे लगाओगे ना बातां के, तो नू नहीं, मैं बातां में आ जाऊंगी। अच्छा, तेरे तेवर बदल गए जमा, हैं? जाती सार इंस्टाग्राम चल लेता था। तेवर तो थमने बदल दिए ना, सपोर्ट तो मेरे घरक्यां ने भी करी है, थारा सपोर्ट करता के जोर आवे था? अच्छा, वो मैसेज देखे थे भाई? मैसेज देखे। देखे फिर होंगे। मैसेज देखे तो चिपक गए के मेरे आके? मैसेज देखे थे के? अच्छा, वो तन्ने नू कहना, मैं तन्ने प्यार करूँ, कोई नू कह, मैं तन्ने मिलना चाहूँ। फिर दुनिया प्यार करे तो कहेगी, अक हाँ प्यार करूँ, इसमें क्या गलत हो गया? अपने माँ बाप प्यार ना करते आप ही ने? तो माँ बाप से क्यों है? मेरा प्यार जरूरी है, उनका प्यार जरूरी है? मेरे खातर तो उनका जरूरी है। अच्छा। सुन लिया इब जवाब? ठीक, मतलब गैल रहना कोनी ना? कोनी रहना। अर गैल एक शर्त पर रहूंगी कि मेरा इंस्टाग्राम खातर कुछ नहीं कहोगे, चाहे तो किसे ही मैसेज आओ, कुछ भी हो, कुछ भी नहीं। अर इब तो भी मैं बाहर भीतर भी जाण लाग गई। अच्छा। हाँ, लोग मिलण ने बुलावे हैं तो जाऊँ, जाना पड़े है। इवेंट शो भी होवे हैं और भी प्रोग्राम होवे हैं, सब चीज़ अटेंड करनी पड़े है। ये मेरी लाइफ बहुत चेंज होगी। मैं तो आग तन्ने लगा दी थी घर ने, ठीक है, इंस्टाग्राम पे कि मैं तेरी माँ ने बुला के दुकान करवा दी तेरी, जमा न्यारे करण के राह कर दी। दुकान माँ ने ना करवाई, मन्ने अपने पीसे की करी है। बेशक करी हो, करी तन्ने ला के ना, उड़े भी कर सकती हो काम तो, इंस्टाग्राम बंद कर दे, दुकान तो उड़े कर लिया। क्यों? इंस्टाग्राम के थ्रू तमने बेरा है मेरी दुकान तै कितनी इनकम हो है? कितनी ले जाएगी इनकम में? हैं? मेरे साथ बहसबाजी ना करो, मेरा जवाब एक का है बस, बार बार बात करण तै मेरा जवाब कोनी पलटण आला। सोच ली मतलब तन्ने घर? हाँ, मैंने सोच ली। क्यों बार बार बुलवाओ? सोच ली मैंने बस। घर कोनी बसाना? कोनी बसाना। कोनी थारे लिच्छण घर बसाण के। थमने चाहिए कैद रहण आली लुगाई, मेरे पे कोनी बण्या जा रहा। जा एक गिलास पानी तो ल्या दे। लो, कित चले गए? हाँ। इंस्टाग्राम चलाओगी, हैं? इंस्टाग्राम चलाओगी? इंस्टाग्राम में तो ब्याह करा था तेरे तै मन्नै। प्यार तो मैं भी करूँ, पब्लिक का प्यार दिखा तन्नै, मेरा कोन्या दिखा। इब चलाई तू यमराज धोरै जाके इंस्टाग्राम, मैं देखूंगा कौन देखा तेरी रील। इंस्टाग्राम चलाओगी, मैं तो मखा बस्या रह जा, आग लग गई ना, दाव में लागना। प्रिया, बेटा चा बणा दी, अर बटेऊ नै बुला के ना, चा पाणी पी लो। प्रिया सोगी के? प्रिया, ए प्रिया, प्रिया, ये के बात है? प्रिया, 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 क्या हो गया मेरी बेटी का? प्रिया, प्रिया, उठ बेटी। के हो गया मेरी बेटी का? बटेऊ आया था, हो सका है मेरी बेटी नै वो मार के गया सै। मैं पुलिस धोरै फोन करूँ सूं। नमस्ते जी। सारी गलियां में घुमा दिए, रास्ता का भी कोनी बेरा कित नै। ना जी, या ए गली सै। अरे, रोको, रोको, यो ही घर सै। अच्छा, यो घर। आओ भाई, कौन है? रोशन। हाँ। के बात? ये पुलिस? छोरा का बाप सै जी। छोरा का बाप यो है के? के बात होगी जी? राजवीर जी, आपका नाम? चलो जी, भीतर चलो। चल, भीतर चलो, भीतर बतावांगे। किम बात हुई चौधरण, के बात है? भीतर आ जा। के बात होगी साहब? चल भीतर चल, भीतर बैठ के बतलावांगे। चल, ये स्याणा बणे है। देखे यार, जान बन रहा सही में। कदी कोनी ज्ञान तन्नै। तेरा छोरा कुलदीप कड़ै है? कुलदीप, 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 खोल दे बेटा, मैं हूँ। यो है तेरा बेटा कुलदीप? यो है। के बात हुई है जी? ये बात का बेरा पाटेगा। चौधरण, के बात हुई है? बताओ तो, हमनै बेरा ए कोनी, के बात, क्यों न्यू कर आए हो? ये तो सारी उंगल देवेगा। मेरी बेटी नै मार के आ गया यो। तन्नै यो के करा छोरा? तेरे छोरे नै कानून हाथ में लिया है, इनकी छोरी मार दी। बेटा, तन्नै यो जुल्म के करया? मैं के करूँ बाबू, परेशान हो गया था। मन्नै उससे इतना प्यार करा, फोन ला के दिया, उसे फोन ते इंस्टाग्राम चला के रील बनावे। देश के मैसेज आवें बाबू उस तरह, तू बहुत बढ़िया है, मन्नै बहुत सुथरी लागे, मैं ब्याह करूंगा तेरे तै, मैं तेरे तै मिलना चाहूँ। किस तरह बर्दाश्त करूँ बाबू, उसने इतनी बार कही बंद कर दे। मैं बोली क्यों करूँ बंद, मैं तो मन्नै राख ली थी इंस्टाग्राम नै। मैं बोली इंस्टाग्राम राखूंगी, मैं तो तन्नै कोनी राखूं। इस बात पर तो घर तै लिकड़ के गई। ठीक सै, उड़ै इसनै आग लगाई बुढ़ी नै। दुकान पर बोल अभी आई। बेटा, ज्यादा मत बोले, बहुत अपराध कर रखा है। बेरा इसनै के करया? मैं बोली कि मैं सब कौन जान के उड़ै तेरी दुकान करवा दूंगा उड़ै साड़ी की, और दुकान करके उड़ै बिठा ली। ना उड़ै भी आ जावां। सारी झूठ बोल रहा है, इसनै मत छोड़िए इब। अरे बेटा। तो के करूं बाबू, मन्नै भी पूछी, मैं मनाण गया था, मैं ले चल घर में, और छोड़ दे दुकान, तो कोनी सब इंस्टाग्राम, नूरी तन्नै छोड़ दूंगी, दुकान कोनी छोड़ूं। अरे अपना घर तो बर्बाद हो गया बेटा, हम क्यां के सहारै लागांगे, हम कित जावां, कौन से कुएं में पड़ां? म्हारा मुंह माथा तो फूक देता। अरे तलाक ले लेंदा, मारण की क्या जरूरत थी? बाबू बर्दाश्त कोनी मेरे से। इसी इसी माँ है तो अपनी बेटी का घर उजाड़ा करे। फालतू बोलने की जरूरत नहीं है जी। मेरी छोरी नै खुद अपना कमा के नै खाया है, इसनै एक दिन भी पीली कौड़ी नहीं दी मेरी छोरी के हाथ में। तेरी छोरी यार भूखी मरा थी। हाँ, भूखी मरा थी। उड़ै तेरे तो किम्मे कोन्या देण नै, बकवास करे बुड्ढी। मेरी छोरी तो ना उड़ै भी ना सुहाई। एक कमरे पड़े थे। चुप, चुप, फालतू मत बोलना है, इतना अपराध कर रखा है। अरे कोठी में लाके बिठा दी, नई नई साड़ी, फोन सब किम्मे लाके दिया। हमने किस बात की कसर छोड़ राखी थी तेरी बेटी खातर? जी, इनकी जबानी भी देख ले, क्यूकर कर रही सै। और घर नै जाके नै मार आया मेरी बेटी नै। अरे मन्नै कही थी फोन ना ले, बेटा तन्नै फोन ले के दिया, मेरे तै बिना बताए। फोन तो सारा देश चला बाबू, फिर क्या हो जा? हंसता खेलता परिवार का नाश करवा दिया तुमने। यो तन्नै करवा दिया, काली जीभी। तन्नै करवाया, तेरी बेटी ने करवाया, ठीक? ना थम इस घर के लायक कोनी। जी, नाम लिखो इसका भी, इसका भी नाम लिखो। इनका भी। हाँ। ये तुम तुमने क्या करा है? इनका भी नाम लिखो। आज सारा लिखवा दे। आज ये भी, सारे जाओ, ये भी शामिल है। सारा गांव का लिखवा दे। हाँ। साहब, हमने के बेरा, हम तो थे भी कोनी उड़ै, हमने के बेरा। तेरी वजह तै है शाना, तू भी इसमें शामिल सै, मैंने कही थी। कोई कोनी, ठीक सै, मैं गुनाह मन्नै करया जी, और मैं स्वीकार करूँ, मन्नै मारी है, ठीक है, किसी का कोई दोष कोनी। वो तो इंक्वायरी के बाद बेरा पाटेगा, थम सारे तीनों जेल की चाकी पीसोगे, वहाँ चलेगी चाकी, वहाँ पड़ेंगे डंडे, सारी करामात तुम्हारे सामने आ जाएगी। साहब जी, सब तै ज्यादा गलती या करी बैठी है। जिस दिन मेरी बेटी नै देखण गई ना, उस दिन भी इसने ना नुकर करके ना बोली, घर कोनी, देज कोनी, भाई कोनी। तो किसी बात करे चौधरण, तन्नै तो म्हारे घर का नाश कर दिया। हाँ, मन्नै कर दिया। अपनी बेटी ताईं सिखा सिखा। मेरे धोरै एक बेटी थी और वा बेटी थमनै मार दी। थारा बोलण का मुंह सै कोनी। उसके लक्षण खराब थे, ना कौन मार के राजी था। देख लो जी। राजवीर जी, मैं समझूं हूँ, दहेज के कारण दुनिया के घर बर्बाद हो रहे हैं। म्हारे तो रोज इसे केस हमने तो किम्मे लिया है हमने लिया है कोनी साहब। फिर ये कैसे बोल रहे हैं? हमने तो दिया है, ये क्यों बोल रही है? मन्नै इन तै पहले कह दी थी जी, मेरे धोरै सुक्की छोरी है, मेरे धोरै लेण देण नै कुछ नहीं सै। अरे ना मेरी बेटी मार दी। तेरे पे किम्मे लिया है बुड्ढी आज 1 रुपया भी? सारा ला तेरे किम्मे, दहेज का क्यों नाम ला म्हारा? के बात होगी भाई? के बात होगी माँ? बस भाई। नाश हो गया भाई, और के बात होगी? ये कौन है भाई? ना होनी थी, वो होगी। ये कौन है भाई? भाई, ये छोटा जी। और ये? इसकी घरवाली जी। पूछ लो जी, कोई तकलीफ इस बहू नै म्हारे घर ना हो तो। वा तो खुद मरण नै तैयार हो रही थी, लक्षण ऐसे कर रही थी वा। बाबू, इन बातां का कोई फायदा कोनी, चलो जी। वो इंक्वायरी तो बाद में चलेगी, कौन साथ में था, कौन नहीं था। अब चलो। ना जी। ना, ना, चलो।